क्वेश्चन है व्हाट इज़ कंप्यूटर साइंस। तो कंप्यूटर साइंस में हम हार्डवेयर, सॉफ्टवेयर, कंप्यूटेशनल थ्योरीज़ को और एल्गोरिदम्स वगैरह को स्टडीज को हम कंप्यूटर साइंस में स्टडी करते हैं। नेक्स्ट हार्डवेयर है। हार्डवेयर की डेफिनेशन मैंने कंप्यूटर साइंस की डेफिनेशन में ही आपको क्लियर करवा दी है। हार्डवेयर की डेफिनेशन यहाँ पे लिखी हुई है। कंप्यूटर हार्डवेयर इज अ कलेक्शन ऑफ फिजिकल पार्ट्स ऑफ अ कंप्यूटर सिस्टम। दिस इंक्लूड्स द कंप्यूटर केस, मॉनिटर, कीबोर्ड एंड माउस। ठीक है, मतलब यही कि फिजिकल पार्ट्स है कंप्यूटर की। फिजिकल पार्ट्स वो है जो हमें नजर आ रहे हैं, जिनको हम देख रहे हैं, जो फिजिकली मौजूद है। ठीक है, तो इसको हम बोलेंगे हार्डवेयर बोलेंगे। तो इसमें ये चीजें इंक्लूड है, मॉनिटर, कीबोर्ड और माउस। ठीक है, इसके अलावा जो अननेसेसरी डिटेल है वो आप जस्ट रीड कर ले, उसको याद करने की जरूरत नहीं है। उसके अलावा सॉफ्टवेयर की डेफिनेशन है। सॉफ्टवेयर की डेफिनेशन ये है कि कंप्यूटर साइंस आल्सो कॉल्ड सॉफ्टवेयर, कंप्यूटर सॉफ्टवेयर आल्सो कॉल्ड सॉफ्टवेयर, कि जो कंप्यूटर का सॉफ्टवेयर है उसको हम सॉफ्टवेयर भी बोल सकते हैं। इज अ सेट ऑफ इंस्ट्रक्शन एंड इट्स डॉक्यूमेंटेशन दैट टेल्स द कंप्यूटर व्हाट टू डू, हाउ टू परफॉर्म अ टास्क। मतलब ये बताता है कंप्यूटर को कि क्या करना है और किस तरह से परफॉर्म करना है। इसकी एक आसान डेफिनेशन ये है, जो आप लिख सकते हैं पेपर में, अ सेट ऑफ इंस्ट्रक्शन गिवन टू कंप्यूटर टू सॉल्व अ पर्टिकुलर प्रॉब्लम, कि किसी भी पर्टिकुलर प्रॉब्लम को सॉल्व करने के लिए जो सेट ऑफ इंस्ट्रक्शन हम कंप्यूटर को देते हैं उसको हम सॉफ्टवेयर बोलते हैं, और इसको हम हाँ जी सॉफ्टवेयर बोलते हैं। नेक्स्ट है हमारे पास प्रोग्रामिंग। मतलब जो हमारी कंप्यूटर साइंस है, कंप्यूटर साइंस में प्रोग्रामिंग की भी स्टडी होती है। प्रोग्रामिंग क्या होती है, जो हम बड़े बड़े प्रोग्राम्स लिखते हैं कोई भी स्पेसिफिक टास्क परफॉर्म करने के लिए। तो प्रोग्रामिंग की डेफिनेशन है, कंप्यूटर प्रोग्रामिंग इज द प्रोसेस ऑफ डिजाइनिंग एंड बिल्डिंग एन एग्जीक्यूटेबल कंप्यूटर प्रोग्राम फॉर अकॉम्प्लिशिंग अ स्पेसिफिक कंप्यूटिंग टास्क। तो जो कंप्यूटर प्रोग्राम है हमारे पास वो क्या है, ये प्रोसेस है, इसे हम डिजाइन और बिल्ड करते हैं। क्या चीज, एग्जीक्यूटेबल कंप्यूटर प्रोग्राम, कंप्यूटर का प्रोग्राम जो कि चलता है। ठीक है, और एक स्पेसिफिक कंप्यूटिंग टास्क होता है उसको अकॉम्प्लिश करने के लिए। नेक्स्ट हमारे पास आता है नेटवर्क। नेटवर्क क्या है, अ कंप्यूटर नेटवर्क इज अ सेट ऑफ कंप्यूटर्स कनेक्टेड फॉर द पर्पस ऑफ शेयरिंग रिसोर्सेज। मतलब कि कंप्यूटर जो होते हैं वो 3-4 कंप्यूटर जैसे कनेक्ट होते हैं। ठीक है, इस तरह से एक छोटा नेटवर्क बन जाता है। ठीक है, उनको हम कनेक्ट करते हैं रिसोर्सेज को शेयर करने के लिए। तो इसको क्या बोलते हैं, हम नेटवर्क्स बोलते हैं। नेक्स्ट हमारे पास चीज है ग्राफिक्स। ग्राफिक्स क्या है, कंप्यूटर ग्राफिक्स इज अ डिसिप्लिन ऑफ जनरेटिंग इमेजेस विद द एड ऑफ कंप्यूटर्स। कंप्यूटर ग्राफिक्स में क्या है कि इसमें इमेजेस जनरेट होती हैं। ठीक है, ग्राफिक्स का जहाँ भी वर्ड आता है आपने समझ जाना है कि इसमें इमेजेस वगैरह का जिक्र होगा। ठीक है, या डिजाइनिंग आ जाती है इसमें, या इमेजेस आ जाती है ग्राफिक्स में। ठीक है, टुडे कंप्यूटर ग्राफिक्स इज अ कोर टेक्नोलॉजी इन डिजिटल फोटोग्राफी, फिल्म, वीडियो गेम्स, सेल फोन एंड कंप्यूटर डिस्प्ले एंड मैनी स्पेशलाइज्ड एप्लीकेशंस। मतलब आजकल ये जो डिफरेंट मॉडर्न चीजें हो रही है, जैसे फोटोग्राफी है, फिल्म है, वीडियो गेम्स है, इन सारी चीजों में ग्राफिक्स का यूज हो रहा है। जब आप गेम देख रहे हैं तो उसमें पूरा बैकग्राउंड होता है, उसमें कलरिंग होती है, वो सारी चीजें क्या होती है, ग्राफिक्स की वजह से होती है। नेक्स्ट कंप्यूटर साइंस में आता है रोबोट। रोबोट क्या होता है, रोबोट एक मशीन है, स्पेशली वन प्रोग्रामेबल बाय अ कंप्यूटर। ठीक है, capable of carrying out a complex series of actions automatically। मतलब क्या होता है, रोबोट्स मशीन्स होती हैं जो कि इनमें प्रोग्रामिंग करके इनको कंट्रोल किया जाता है और ये मुश्किल से मुश्किल काम भी कर सकते हैं। रोबोट्स कैन बी गाइडेड बाय एन एक्सटर्नल कंट्रोल डिवाइस और द कंट्रोल में भी एम्बेडेड विद इन। ये मतलब रिमोट्स वगैरह से भी रोबोट्स को कंट्रोल किया जा सकता है, या इनके अंदर जो है वो प्रोग्रामिंग वगैरह जो होती है इंस्टॉल होती है। तो इस तरह से इनको मिसाल के तौर पर हम रोबोट्स को अपनी खुद से ही आप हम कमांड कर सकते हैं कि आप ये कर दो, पानी ले आओ, ये काम कर दो, तो वो रोबोट्स जो है वो खुद ब खुद वो काम करने लगेंगे। नेक्स्ट हमारे पास आता है डेटाबेस। डेटाबेस क्या है, आल्सो कॉल्ड इलेक्ट्रॉनिक डेटाबेस, एनी कलेक्शन ऑफ डाटा और इंफॉर्मेशन। ठीक है, मतलब आसान डेफिनेशन डेटाबेस की ये है कि ये डेटाबेस इज द ऑर्गेनाइज्ड कलेक्शन ऑफ डाटा और इंफॉर्मेशन दैट इज स्पेशली ऑर्गेनाइज्ड फॉर रैपिड सर्च एंड रिट्रीवल बाय कंप्यूटर। ठीक है, जो डेटाबेस है वो एक ऑर्गेनाइज्ड कलेक्शन है डाटा की और इंफॉर्मेशन की, और अच्छी तरह से इसमें जो है डाटा और इंफॉर्मेशन का मतलब है कि ये तरतीब से लिखा गया होता है। ऑर्गेनाइज का मतलब ये है कि ये डाटा और इंफॉर्मेशन को अच्छी तरह से लिखा गया तरतीब के साथ। ठीक है, इस तरह से कि मतलब कि कंप्यूटर में जब डाटा और इंफॉर्मेशन स्टोर है तो इजीली उसको जब हम चाहें एक्सेस कर सकें। ठीक है, मतलब हम इसको रैपिडली सर्च कर सकें। रैपिडली सर्च करने का मतलब है कि जब हम चाहें तो उसको इजीली सर्च कर सकें।
اور نیکسٹ ہے ڈیٹا بیس مینجمنٹ سسٹم ایکسٹریکٹ انفارمیشن فرام دا ڈیٹا بیس ان ریسپانس ٹو کیوریز. مطلب ڈیٹا بیس کو مینیج کرنے کے لیے ہمارے پاس DBMS ہوتا ہے جو کہ ڈیٹا بیس مینجمنٹ سسٹم جس کو بولتے ہیں. ٹھیک ہے, اس کا ابریویشن جو ہائی لائٹڈ ہینڈ آؤٹس ہیں میرے پاس, آپ بھی انسٹال کر لیں. تو جس آپ نے یہی چیزیں کرنی ہے, اتنی ڈیٹیل میں نہیں کرنا. نیکسٹ الگوریدم ہے. الگوریدم کیا ہے؟ این الگوریدم از سیٹ آف انسٹرکشن ڈیزائن ٹو پرفارم ا اسپیسیفک ٹاسک. ایک اسپیسیفک ٹاسک کرنے کے لیے جو ہے انسٹرکشنز ہیں جو کہ ہمیں اسٹیپ بائی اسٹیپ دی گئی ہوتی ہیں. ٹھیک ہے, تو ان کو ہم نے اسٹیپ بائی اسٹیپ کرنا ہے. جیسے کہ اگر ہمارے پاس ہے کہ آپ نے چائے بنانی ہے, تو چائے بنانے کے لیے جو ترکیب ہے اس کے لیے تو وہ اسٹیپ بائی اسٹیپ ہم نے فالو کرنی ہے. نیکسٹ ٹاپک ہے انفارمیشن پروسیسنگ. انفارمیشن پروسیسنگ refers to the manipulation of digitized information by computers and other digital electronic equipment known collectively as information technology. ٹھیک ہے, اس کو جس آپ نے ریڈ آؤٹ کر لینا. نیکسٹ ہے کمپیوٹر سائنس اپلیکیشنز. ٹھیک ہے, مطلب یہ جو ہے یہ بک, اس میں کافی زیادہ ماڈیولس ہیں اور اس میں ہر ماڈیول کا اگر آپ ڈیٹیل سے کریں گے تو اچھی بات ہے. لیکن جس طرح سے ٹائم ہے اسٹوڈینٹس کا, جس ایگزامز اور ڈیز میں موسٹلی اسٹوڈینٹس پڑھتے ہیں, تو اتنی زیادہ چیزیں کور نہیں ہوں گی. تو یہ جو لیکچر ہے یہ شارٹ لیکچر ہے تاکہ کم ٹائم میں اسٹوڈینٹس اچھی طرح سے پریپریشن کر لیں. کمپیوٹر سائنس اپلیکیشنز. فردرمور کمپیوٹر سائنس ہیز اپلیکیشنز ان آلموسٹ آل ڈومینس. مطلب کمپیوٹر سائنس کی جو ہے ہر ڈومین میں اپلیکیشن ہے. مطلب کہ کمپیوٹر سائنس کہاں کہاں پہ یوز ہو رہا ہے. ٹیلی کام میں یوز ہو رہا ہے, بینکس میں یوز ہو رہا ہے. بینکس میں کیا ہوتے ہیں, ہم مثلاً اکاؤنٹ اوپن کروانا ہے تو پہلے ہم ایک بندے کے پاس جاتے ہیں, اس کو بھی ڈیٹیلس وغیرہ بتاتے ہیں, تو پھر اس طرح سے ہمارا سارا ریکارڈ جو ہے وہ کمپیوٹر میں یوز ہو جاتا ہے. ٹھیک ہے, ہمارا سارا ریکارڈ اس میں کمپیوٹر میں سیو ہوتا ہے, تو اس کے بعد ہمارا اکاؤنٹ بنتا ہے. تو اس طرح سے اگر ہم نے پیمنٹ وغیرہ ودرا کروانی ہے تو تب بھی اس طرح سے ہوں گی. تو اس طرح سے بینکس میں کمپیوٹر کا یوز ہوتا ہے. پھر ہاسپٹلز ہے. ہاسپٹلس میں کیا ہوتا ہے, اگر ہم کسی ہاسپٹل پہ گئے ہیں, کوئی اچھا کوئی بڑا ہاسپٹل ہے یا کوئی گورنمنٹ کا ہاسپٹل ہے, تو وہاں پہ اگر ہم گئے ہیں تو ہم پہلے ایک جگہ پہ جائیں گے, اپنا ID کارڈ وغیرہ دیں گے, وہاں پہ ہماری ڈیٹیلس ہوں گی. پھر وہ ہماری ڈیٹیلس آگے سینڈ کریں گے, تو پھر ہم دوسرے پرسن کے پاس جائیں گے. وہ دوسرا پرسن جو ہے وہ ہم سے پوچھے گا بھی آپ کو کیا بیماری ہے, تو ہم اس کو بتائیں گے, تو پھر وہ ہمیں رسید دے گا. تو اس طرح سے ہم کمپیوٹر جو ہے آپس میں ڈاٹا وغیرہ کو شیئر کرتے ہیں. اس طرح سے ہاسپٹلس میں اس کا یوز ہوتا ہے. آج کل ہر جگہ پہ آپ کو کمپیوٹر کا بندہ ملے گا. ہر کمپیوٹر کے اوپر ایک کمپیوٹر کا بندہ بیٹھا ہوا ہے جو سارا پروسیس کرے گا. نیکسٹ ہے سافٹ ویئر ڈیولپمنٹ. پھر جب ہم سافٹ ویئر بناتے ہیں تو وہ بھی آبویسلی سافٹ ویئر جو ہے وہ ادھر کمپیوٹر پہ ہی بنتے ہیں. پھر سروس انڈسٹری میں, پاک آرمی میں, فری لانسنگ میں, مینی مور. مطلب ہر جگہ پہ آپ یہ مائنڈ میں رکھیں کہ آج کل کمپیوٹر کا جیسے یہ دور ہے, تو پھر ہر جگہ پہ کمپیوٹر کا ہی یوز ہو رہا ہے. تو لوکل جاب مارکیٹ وغیرہ میں جیسے آپ ریڈ آؤٹ کر رہے ہیں, پھر انٹرنیشنل جاب مارکیٹ میں بھی یہی بتا رہا ہے کہ کس طرح سے کمپیوٹر کہاں کہاں یوز ہو رہا ہے. یہ بھی جسٹ اگر آپ نے ریڈ کرنا ہے تو ریڈ کر لیں, لیکن ایگزام کے لحاظ سے اتنا امپورٹنٹ نہیں ہے. نیکسٹ ہے breadth first learning. یہ ماڈیول 2 ہے. This course will give basic introduction to almost all courses of computer science. The strategy of learning is known as breadth first learning. The other strategy is called depth first learning. اچھا, دو طرح کی لرننگ ہوتی ہے, ایک breadth first ہوتی ہے اور ایک depth first ہوتا ہے. In which one particular course is first covered in detail and then next course is covered. ٹھیک ہے, depth first ہوتا ہے, اس میں ایک particular course ہوتا ہے وہ پہلے اچھی طرح سے ڈیٹیل کے ساتھ کور ہوگا, اور اس کے بعد نیکسٹ جو ہوگا وہ کورس وہ اسٹارٹ ہوگا. ٹھیک ہے. The breadth first learning helps students to first know what they will be learning in the whole degree program. مطلب breadth first learning میں صرف یہ بتایا جاتا ہے کہ کمپیوٹر جو ہے وہ آگے آگے کیا پڑھے گا. ٹھیک ہے, پوری ڈگری میں اس سے کیا کیا پڑھنا ہے. ٹھیک ہے, تو یہ جو ہے نا یہ کورس جو ہے یہ breadth first learning ہے. اس میں ہر ایک چیز کا مطلب انٹروڈکشن ہے. ٹھیک ہے, جو depth first ہوتا ہے اس میں ڈیپ میں جا کے پہلے ایک چیز کو کلیئر کیا جاتا ہے. پھر نیکسٹ, اب جیسے کہ آپ نے فرسٹ ماڈیول میں پڑھا ہے ڈیٹا بیس. ڈیٹا بیس میں اگر یہ ڈیپتھ فرسٹ ہوتا ہے تو ڈیٹا بیس کی پوری ڈیٹیلس ہوتی ہے. ڈیٹا بیس میں ٹیبلس کیسے بنتے ہیں, ریکارڈس کیسے بنتے ہیں, رولس کالم وغیرہ وغیرہ سارا کچھ ہوتا ہے. پھر اس میں نارملائزیشن وغیرہ کا کنسیپٹ ہوتا ہے, تو وہ ڈیپتھ فرسٹ بن جاتا ہے. لیکن یہاں پہ صرف اس کا انٹروڈکشن دیا گیا ہے, تو اس لیے انہوں نے کہا کہ یہ جو کورس ہے یہ breadth first learning ہے. تو انہوں نے کہا کہ ہم کیا کور کریں گے اس میں abstract view of all major courses in CS, understanding what will be studied in CS. چلیں یہ ساری چیزیں آپ ریڈ کر لیجیے گا. اور اس میں یہ ہے کہ آپ سے اس میں یہ کوشچن صرف بن سکتا ہے اس ماڈیول میں کہ breadth first learning کیا ہوتی ہے اور depth first learning کیا ہوتی ہے. ٹھیک ہے,
नेक्स्ट है सर्च इंजन यूसेज टेक्निक्स जी। सर्च इंजन क्या होता है, जिसमें हम सर्चिंग करते हैं, ठीक है। फिर नेक्स्ट है हिस्ट्री ऑफ कंप्यूटिंग। वी विल कवर इन दिस टॉपिक दैट हाउ टुडे कंप्यूटर वर्क ऑन द बेसिक आइडिया। फिर दिस डाटा स्टोरेज है, whatever data you enter in the computer, this data need to be stored somewhere in the hardware का storage files will be understood in this topic, ठीक है। मतलब डाटा किस तरह से स्टोर होता है उसके बारे में यहाँ पर पढ़ेंगे। फिर डाटा मैनिपुलेशन है, ठीक है, डाटा मैनिपुलेट कैसे होता है। देन द नेक्स्ट थिंग इज टू स्टडी हाउ डाटा इज मैनिपुलेशन, फॉर एग्जांपल हाउ बेसिक अरिथमेटिक ऑपरेशन प्लस माइनस स्टैटिक डैश आर परफॉर्म्ड इन कंप्यूटर, हाउ सब एडवांस ऑपरेटर्स आर परफॉर्म। मतलब ये जो अरिथमेटिक ऑपरेशन है ये किस तरह से कंप्यूटर में परफॉर्म होंगे, ये डाटा मैनिपुलेशन होता है। नेक्स्ट ऑपरेटिंग सिस्टम, ठीक है, ऑपरेटिंग सिस्टम के बारे में पढ़ेंगे, नेटवर्किंग एंड इंटरनेट के बारे में पढ़ेंगे, एल्गोरिथम्स, प्रोग्रामिंग लैंग्वेज, सॉफ्टवेयर इंजीनियरिंग। मतलब ये सारा कुछ उन्होंने बताया हुआ है कि ब्रेथ फॉर सर्च में जो है क्या क्या हम चीज़ें आगे पढ़ेंगे, ठीक है। डाटा एब्स्ट्रक्शन नेक्स्ट टॉपिक। इन कंप्यूटर्स एंड डिजाइनिंग अ कॉम्प्लेक्स एंड लार्ज सिस्टम कम्स द चैलेंज व्हेन वी डिस्कस डिजाइन एट अ ग्रेट डेप्थ। डाटा एब्स्ट्रक्शन हाइड्स कॉम्प्लेक्सिटीज फ्रॉम द डिजाइनर एंड हेल्प्स टू कम्प्रीहेंड थिंग विथ मोर ईज। मतलब ये होता है कि डाटा एब्स्ट्रक्शन की डेफिनेशन ये कि ये हाइड करते हैं कॉम्प्लेक्सिटीज फ्रॉम द डिजाइनर। जो डिजाइनर है उससे जो पेचीदगियाँ आ रही है किसी काम में तो उनको क्या करती है, हाइड करती है। फर्स्ट थिंग विल बी डिस्कस इन डाटा स्ट्रक्चर, लाइक मतलब हमने डाटा स्ट्रक्चर में आगे क्या क्या चीजें डिस्कस करनी है, वो है अरेज, स्टैक, क्यू एंड ट्रीज। तो ये सारी आगे डिटेल के साथ होंगे। अरेज क्या होती है, उनको स्टैक किस तरह से होता है, और क्यू और ट्रीज के बारे में पढ़ेंगे, ठीक है। लेकिन यहाँ पे भी फिलहाल इसकी डेफिनेशन इस लेक्चर में नहीं बताई गई। आगे आगे जब इनकी अरे स्टैक वगैरह आएंगे तो फिर मैं डिटेल्स के साथ उनको बताऊंगी। जस्ट ये यहाँ पे इनका आपको ओवरव्यू दिया गया है। नेक्स्ट आर्टिफिशियल इंटेलिजेंस, ये बहुत इंपॉर्टेंट टॉपिक है। आर्टिफिशियल इंटेलिजेंस क्या है, एआई से इसको रिप्रेजेंट करते हैं। इज स्पेशलाइज्ड फील्ड ऑफ कंप्यूटर साइंस। कंप्यूटर साइंस की ये एक फील्ड है दैट एम्स एट बिल्डिंग सच कंप्यूटर सिस्टम्स विच कैन एक्ट इंटेलिजेंटली। इसमें क्या होता है कि कंप्यूटर सिस्टम्स को बिल्ड किया जाता है, उस तरह के कंप्यूटर सिस्टम्स को बिल्ड किया जा सकता है कि जो इंटेलिजेंटली बिहेव किए जाते हैं। जैसे रोबोट्स वगैरह है वो इंटेलिजेंटली बिहेव करते हैं, तो इस तरह के कंप्यूटर सिस्टम्स को बिल्ड किया जाता है आर्टिफिशियल इंटेलिजेंस में। फिर आगे सीएस इम्पैक्ट, सीएस का क्या इम्पैक्ट हो रहा है, कंप्यूटर साइंस का क्या इम्पैक्ट हो रहा है सोसाइटी के ऊपर। कंटेंट फिल्टरिंग, स्पैम, इंटरनेशनल लॉज। अच्छा, वो कह रहे हैं कि अब नेक्स्ट हम क्या करेंगे कवर के, इसमें हम कंटेंट फिल्टरिंग को देखेंगे, डीलिंग को करेंगे, स्पैम्स को कैसे डील करते हैं, और इंटरनेशनल लॉज क्या है कंप्यूटर साइंस के। नेक्स्ट टॉपिक है वर्ड प्रोसेसिंग। वर्ड प्रोसेसर लाइक माइक्रोसॉफ्ट वर्ड इज एन एप्लीकेशन सॉफ्टवेयर विच हैज टू बिल्ड एडिएबल वर्ड डॉक्यूमेंट्स, ठीक है। वर्ड प्रोसेसिंग मतलब जो जिस तरह हमारे पास वर्ड की एक एप्लीकेशन होती है उसमें हम अपनी असाइनमेंट्स वगैरह लिखते हैं, तो ये उसकी बात हो रही है। फिर प्रेजेंटेशन डेवलपर, प्रेजेंटेशन और बिल्ड इन स्पेशलाइज्ड टूल लाइक माइक्रोसॉफ्ट पावर पॉइंट। मतलब कि जो प्रेजेंटेशन है हमारे पास असाइनमेंट्स वगैरह के लिए होती हैं उनको हम कहाँ पे बिल्ड करते हैं, पावर पॉइंट्स वगैरह में हम उनको बिल्ड करते हैं, वहाँ पे इजीली ये बिल्ड हो जाती हैं, ठीक है। नेक्स्ट स्प्रेडशीट, मतलब ये इसमें जो कंप्यूटर के मेन जो ये है क्या इनका नाम एप्लीकेशन है, जैसे कि वर्ड है, पावर पॉइंट है, स्प्रेडशीट है, इनके बारे में डिस्कस किया जा रहा है। टू परफॉर्म सर्टेन टाइप्स ऑफ कैलकुलेशंस ऑन डाटा देयर सम स्पेशलाइज्ड सॉफ्टवेयर लाइक स्प्रेडशीट। मतलब हमने जब डाटा के ऊपर कैलकुलेशंस वगैरह करनी होती है तो हम जो है स्प्रेडशीट को यूज करते हैं, जैसे कि माइक्रोसॉफ्ट एक्सेल इसकी एक एग्जाम्पल है। Next is database MS Access. Database and how will be implemented using DBMS tool like Microsoft Access. जो Microsoft Access है ये किसका टूल है, database management system का, ये ऑप्शंस में आ सकता है, ठीक है। तो नेक्स्ट फिर हमारे पास आता है मॉड्यूल 3। मॉड्यूल 3 में सर्च इंजन कैसे, जैसे गूगल है जिससे आप सर्चिंग वगैरह करते हैं, ये सर्च इंजन है, ठीक है। लाइक गूगल है, याहू है, MSN एक्सेट्रा, ये सारे सर्च इंजन हैं। तो ये इस इन पर्पस के लिए यूज किया जा सकता है सर्चिंग वगैरह के लिए, ठीक है। नेक्स्ट है क्यूरी। क्यूरी इज अ सेट ऑफ वर्ड्स गिवन टू द सर्च इंजन फॉर सर्चिंग। के सर्चिंग करने के लिए जो वर्ड्स यूज होते हैं उसको बोलते हैं क्यूरी, ठीक है। इसमें कुछ वर्ड्स होते हैं जो हम वर्ड्स लिखते हैं ना कोई चीज सर्च करने के लिए, ठीक है, तो उसको क्यूरी बोलते हैं। मिसाल के तौर पे इन्होंने एग्जांपल दिए कि इफ यू आर इंटरेस्टेड टू फाइंड virtual university on the internet, you will provide this the text box available in figure 4 and you will be given the relevant results, ठीक है। तो मतलब ये हमारे पास दिया गया है, गूगल का इन्होंने शो किया है। गूगल में यहाँ पे ये जो टेक्स्ट बॉक्स है यहाँ पे हम virtual university के बारे में कुछ भी सर्च करेंगे तो हमें शो हो जाएगा। तो ये इस तरह से ये जो हम लिखेंगे वो क्या होती है, वो क्यूरी होती है।
अच्छा नेक्स्ट उन्होंने लिखा हुआ है इफ यू फाइंड एनी क्यूरी विद डबल कोटेशन लाइक इस तरह से उन्होंने कोटेशन बनाई हुई है यू शुड नॉट गिव दिस क्यूरी इन डबल कोटेशन ऑन गूगल आई एम अटैचिंग डबल कोटेशन जस्ट टू मेक श्योर दैट यू कैन अंडरस्टैंड इट इज अ क्यूरी नॉट अ रनिंग टेक्स्ट अदरवाइज पोस्टिंग a query in double quotation has a particular meaning in Google which you will learn in the next module. तो कह रहे हैं कि जो इसका स्पेशल मीनिंग बन रहा है कोटेशन और डबल कोटेशन को यूज करने का वो आप नेक्स्ट मॉड्यूल से देखेंगे. अच्छा अब नेक्स्ट जो है इसमें गूगल पे जो हम सर्च करते हैं ये चीज़ें वो कह रहे हैं कि जी इतनी इम्पोर्टेंट तो नहीं है ये लेकिन जस्ट आप रीड कर लें इसको. ठीक कह रहे हैं यूज ऑफ माइक्रोफोन देयर इज अनदर ऑप्शन ऑफ माइक्रोफोन एल्स कैन बी सीन फिगर 4 और राइट साइड इफ यू क्लिक ऑन द कैन सर्च बाय स्पीकिंग. मतलब ये जो ऊपर आपको ये दिया गया है ये गूगल तो यहाँ पे राइट साइड पे देखेंगे जो माइक्रोफोन का ऑप्शन बना हुआ है यहाँ पे अगर हम बोलेंगे तो वो चीज़ सर्च हो जाएगी. जैसे कोई मूवी का नाम है तो हम यहाँ पे बोल सकेंगे लिखने के बजाय. जैसे कोई एक बंदा है उसको किसी चीज़ की स्पेलिंग नहीं आती या कोई एक बंदा है जो पढ़ा लिखा नहीं है तो वो यहाँ पे सर्च कर सकेगा. ठीक है तो उसको उसका रिजल्ट शो हो जाएगा. फिर है फ्लिप अ कॉइन इफ यू वांट टू फ्लिप अ कॉइन एंड यू डू नॉट हैव द कॉइन टू फ्लिप यू कैन यूज गूगल टू डू दैट. टू अचीव दिस जस्ट टाइप द फॉलोइंग ऑन गूगल फ्लिप अ कॉइन. अगर कॉइन को फ्लिप करना है तो क्या यूज करेंगे फ्लिप अ कॉइन यूज करेंगे. क्यूरी फॉर्मुलेशन फॉर एग्जाम्पल इफ योर हेड इज इन पेन एंड यू टाइप हेड हर्ट्स. ठीक है अच्छा मतलब जो भी हम चाहते हैं वो हम इससे से सर्च कर सकते हैं. ठीक है next is 3.7 capitalization. Google does not distinguish the capital letters or small letters. This is called case insensitive in computer science. अच्छा कंप्यूटर केस इनसेंसिटिव का मतलब ये होता है कि आप जो है वो उसको सर्च नहीं कर सकते डिस्टिंग्विश नहीं कर सकते कैपिटल लेटर और स्मॉल लेटर्स के दरमियान जो है फर्क नहीं कर सकते. इसको बोलते हैं केस इनसेंसिटिव होना. ठीक है तो जो गूगल है हमारे पास वो क्या है वो केस इनसेंसिटिव है. ठीक है मतलब हम कुछ भी टाइप करेंगे कंप्यूटर साइंस में हम कैपिटल लिखें या स्मॉल लिखें हमारे पास सेम ही रिजल्ट आएगा. नेक्स्ट मॉड्यूल 4 है हमारे पास सर्चिंग ट्रिक्स. सर्चिंग के बारे में ट्रिक्स हमें बताई गई हैं कि क्या क्या ट्रिक्स हम यूज करके सर्च कर सकेंगे. जस्ट आप इसको रीड करेंगे आपको क्लियर हो जाएगा. इसमें क्या है जी हमारे पास वेदर सर्चिंग वेदर को कैसे सर्च करना है. परफॉर्मिंग कैलकुलेशन और गूगल पे हमने परफॉर्मिंग कैसे करने कैलकुलेशन उसका मेथड बताया गया है. करेंसी कन्वर्जन उसका मेथड बताया गया है. मतलब हमें जस्ट गूगल पे ये भी लिख देना 100 यूरो टू पिक किया तो हमारे पास सीधा सीधा रिजल्ट आ गया. ठीक है और साथ में उन्होंने हमें बता भी दिया जिस तरह से आया. तो ये अगर रीड करने तो रीड कर वैसे इंपॉर्टेंट नहीं है. मॉड्यूल 5 है जो सर्च ऑन सोशल मीडिया पे सर्च कैसे करते हैं. व्हेन यू वांट टू यूज गूगल एंड वांट टू सर्च द क्वेरी ऑन पर्टिकुलर सोशल मीडिया यू कैन ऐड @ सिंबल. ठीक है जब सोशल मीडिया पे कोई चीज़ हमने सर्च करनी है तो हमने क्या यूज करना है जी तो हमने क्या कर देना है कि @ आप यूज कर देना है. जैसे कि हम अगर उन्होंने एग्जांपल दिया कि फाइफा वर्ड का हमने अगर यूज करना हम चाहते हैं कि फेसबुक पे ओपन हो तो हमने क्या करना है फाइफा वर्ड का लिखा है और @ का सिंबल यूज करके फेसबुक लिखती है. ठीक है तो इस तरह से जो है ये हमारी चीज़ जो हमारे पास रिजल्ट्स आएंगे वो फेसबुक के लिए ऊपर होंगे. ठीक है इसी तरह से अगर हम चाहते हैं कि जी यूट्यूब पे कोई चीज़ हमारे पास शो हो मतलब हम गूगल पे सर्च करें और यूट्यूब के ऑप्शन आए तो हम @ डाल के यूट्यूब लिखेंगे तो यूट्यूब पर सारे रिजल्ट शो होंगे. ठीक है नेक्स्ट है सर्च फॉर अ प्राइस पुट PKR इन फ्रंट ऑफ अ नंबर. ठीक है प्राइस को जब देखना है हमने तो हमने क्या करना है साथ में PKR लिख देना है. ठीक है तो इस तरह से हम कह रहे हैं कि जी लैपटॉप PKR 50,000 में जो हमारे पास लैपटॉप अवेलेबल है वो हमें शो करवाएं. तो इस तरह से हमें शो करवाएंगे. उसके बाद जी कह रहे हैं सर्चिंग हैशटैग्स. ये सारे तरीके हैं ना सर्च करने के. अब आपको यहाँ से ये भी क्लियर होगा कि जब हम हमारी जो वीडियोस होती हैं जैसे हम यूट्यूब वगैरह पे अपलोड करते हैं वो कैसे उन पे ज़्यादा व्यूज़ आते हैं जब हम इस तरह की चीज़ें यूज़ करते हैं. ठीक है जैसे हैशटैग वगैरह हम लगाते हैं हम यूट्यूब पे कोई भी वीडियो अपलोड करते हैं तो उसमें हैशटैग लगाना बहुत ज़रूरी होता है तो ही हमारी वीडियोस के व्यूज़ ज़्यादा आते हैं. ठीक है तो डिस्क्रिप्शन वगैरह हम इनको यूज़ करते हैं. तो ये सारी चीज़ें होती हैं जिन सोशल मीडिया पे चैनल्स वगैरह ग्रो करने के लिए टिकटॉक वगैरह पे भी हम इनको यूज़ करते हैं. टिकटॉक वगैरह पे भी हमारी वीडियोस जो है फिर रैंक होंगी फिर व्यूज़ हमें ज़्यादा मिलेंगे जब हम सारी हैशटैग्स वगैरह यूज़ करेंगे.
Searching hashtags on social media, sometimes a hashtag is very popular. If you are interested to identify such pages using hashtag, you can use the query like, मतलब हम hash education यूज करेंगे तो हमें इसके रिलेटेड सारा कुछ हमें शो हो जाएगा सोशल मीडिया पे. जैसे इन्होंने एग्जाम्पल ट्विटर की दी हुई है, हैश एजुकेशन ऑन ट्विटर का हम अगर सर्च करेंगे इस तरह से लिखेंगे तो हमें इस तरह से सारा कुछ शो होना लग जाएगा ट्विटर के रिलेटेड. ठीक है, ट्विटर पर. अच्छा, इस तरह से इसी के रिलेटेड बाकी इंफॉर्मेशन दी हुई है. उसके बाद है वाइल्ड कार्ड बेस्ड सर्चिंग. यू कैन सर्च अ फ्रेज एंड इवन यू डू नॉट know what word would be there at a particular location. For example, you want to search all those pages which contain any word in the start and then contains the exact phrase is thicker than water. You can write is thicker than water. ठीक है, ये उस वक्त जैसे जब हमें ना कंप्लीट उसके बारे में एग्जैक्ट इंफॉर्मेशन नहीं होती और हमें थोड़ा बहुत पता होता है किसी चीज़ के बारे में, तो हम इस तरह से यूज़ कर सकते हैं. यहाँ पे यूज किया हमने स्टार्ट इज थिकर देन वाटर. दिस थ्योरी विल गिवन यू ऑल दोस पेजेस व्हिच कंटेन एनी वर्ड इन द स्टार्ट एंड देन हैव द एग्जैक्ट फ्रेज इज थिकर देन वाटर. मतलब उसके रिलेटेड कोई भी इंफॉर्मेशन है तो वो हमें इस तरह से शो हो जाएगी जब हम इस तरह से लिखेंगे. मॉड्यूल 6 है सर्चिंग विद इन द रेंज. इफ यू वांट टू सर्च विद इन द रेंज ऑफ नंबर यू कैन यूज 2 डॉट्स. ठीक है, फॉर एग्जाम्पल लैपटॉप PKR 25,000 है, PKR 35,000. विल ट्राई टू गिव दोस पेजेस व्हिच कंटेन लैपटॉप ऑप्शन बिटवीन द स्पेसिफाइड रेंजेस. ठीक है, मतलब हम अगर चाहते हैं कि हमें कोई लैपटॉप वगैरह शो हो 25,000 के और PKR 35,000 के बिटवीन में, मतलब हमें लैपटॉप जो है इनकी रेंज होनी चाहिए, तो हम यूज़ करेंगे 2 डॉट्स यूज़ करेंगे. तो इस तरह से हमें जो है जितने भी लैपटॉप्स वगैरह शो होंगे वो इस तरह से शो होंगे कि दरमियान मतलब 25,000 और 35,000 की रेंज में शो होंगे. फिर है बूलियन ऑपरेटर्स है. वी कैन यूज बूलियन ऑपरेटर्स स्पेशली एंड और टू फाइंड रेलेवेंट पेजेस. फॉर एग्जांपल राइटिंग अ क्वेरी, कंप्यूटर एंड साइंस will give you all those pages which have both words but not necessarily they occur together. ठीक है, मतलब बूलियन ऑपरेटर्स को हम यूज करते हैं सर्चिंग करने के लिए कंप्यूटर एंड साइंस के दरमियान. जैसे कंप्यूटर और साइंस के दरमियान हमने एंड का वर्ड यूज किया है. ठीक है, तो ये हमें सारे वर्ड जो है वो इस तरह के शो करेंगे. Similarly, writing a question computer or science will give you those pages in which either the term computer is written या फिर science लिखा होगा, या तो कंप्यूटर लिखा होगा उन कंप्यूटर से उन पेजेस से, या फिर साइंस लिखा होगा. Of course, it will also written those pages in which both terms are also written. उस तरह के भी हो सकते हैं शो जिनमें कंप्यूटर और साइंस जो है दोनों उस तरह के पेजेस होते हैं जहाँ पे ये दोनों लिखे हुए होते हैं. ठीक है, मतलब ये है कि जो कंप्यूटर एंड साइंस है इसमें दोनों वर्ड्स होंगे कंप्यूटर और साइंस. ठीक है, लेकिन जरूरी नहीं कि वो एक जगह पे इकट्ठे नजर आए. और जो कंप्यूटर और साइंस है इसमें या तो कंप्यूटर शो होगा या फिर साइंस लिखा हुआ शो होगा. अच्छा, नेक्स्ट है सर्च विद द स्पेसिफिक साइट. स्पेसिफिक साइट पे सर्च करने के लिए क्या यूज करेंगे. फिर इंटरेस्टेड टू सेंड द क्वेरी इन अ वेबसाइट वी कैन राइट लाइक विक्टोरिया यूनिवर्सिटी साइट youtube.com. तो इस तरह से तो एक हम जब स्पेसिफिक साइट को सर्च करना हो तो हम इस तरह से लिखेंगे. ठीक है, जब रिलेटेड साइट्स को हम यूज करना चाहते हैं तो उसके लिए हम रिलेटेड डाला और कॉलन डाल के youtube.com लिख दिया. तो कैश वर्डियन के लिए कैश यूज कर दिया सिंपली. नेक्स्ट मॉड्यूल 7 है, इसमें हमारे पास स्टैक ऑपरेटर है. स्टैक ऑपरेटर के बारे में लिखा है. यूजिंग दिस ऑपरेटर वी कैन फाइंड द ट्रेंड ऑफ द स्टॉक मार्केट फॉर अ पर्टिकुलर कंपनी. फॉर एग्जांपल, इफ वी वांट टू सी व्हाट द स्टॉक मार्केट ट्रेंड फॉर द कंपनी एप्पल इज, वी कैन राइट द फॉलोइंग क्वेरी स्टॉक और कॉलम में AAPEL, ये एप्पल के लिए यूज किया गया है. ठीक है, मतलब स्टॉक ऑपरेटर को यूज करने के लिए हम स्टॉक ऑपरेटर हम यूज करते हैं किसके लिए कि हम जब हमने ट्रेंड फाइंड करना हो कि स्टॉक मार्केट में क्या चीजें ट्रेंडिंग में. ठीक है, पर कंपनियां उसका जो स्टॉक मार्केट में ट्रेंडिंग में है वो क्या है, तो उससे रिलेटेड करने के लिए हम स्टॉक और कॉलन AAPL यूज कर दिए यहाँ पे. फिर मैप ऑपरेटर है. इफ वी आर इंटरेस्टेड टू सी द मैप ऑफ सम लोकेशन, किसी जगह का किसी भी चीज का हमने अगर लोकेशन देखनी है तो हम मैप ऑपरेटर यूज करेंगे. वी कैन यूज मैप ऑपरेटर द फॉलोइंग वे. इस तरह मैप कॉलन जो है लाहौर लिख लिया तो मैप हमने मतलब लाहौर की लोकेशन देखने के लिए हमने मैप यूज कर दिया. मूवी ऑपरेटर के किस लिए यूज करेंगे, हम किसी को मूवी के लिए इंफॉर्मेशन देखने के लिए इंफॉर्मेशन फाइंड करने के लिए हम क्या करेंगे, मूवी को यूज कर देंगे.
جیسے کہ ہم لکھے ہیں مووی فارن اسٹیو جابس, ٹھیک ہے. پھر اس کے بعد کمپیئر فوڈ کرنے کے لیے اس طرح سے یوز کریں گے جی. پھر ڈیفائن آپریٹر کے لیے ہم نے ڈیفائن یوز کر دیے. امیج سرچ کرنے کے لیے پھر ہم نے کیا کر دیا جی, لنک وغیرہ یوز کر دیے, ٹھیک ہے. تو اس طرح سے ہم اپنا سارا کام کرتے ہیں. پھر ماڈیول 8 ایڈوانس سرچنگ آپریٹر, اس میں جی ایڈوانس سرچنگ, یہ سارے جتنے ہم پڑھے یہ سرچنگ آپریٹرس ہیں, لیکن یہ اب ہم نے پہلے بیسکس کی ہیں, پھر تھوڑے ایڈوانس کی ہیں, اب یہ اور ایڈوانس میں آ رہے ہیں, ٹھیک ہے. ایڈوانس سرچنگ آپریٹرس کون سے, ان دس ماڈیول وی ول لرن سم ایڈوانس سرچنگ آپریٹرس. In title, this operator will give us only those web pages in which the search term appears in the title of the web pages. مطلب یہ آپریٹر جو ہے ہمیں صرف اس طرح کے ویب پیجز دے گا کہ جس میں سرچ ٹرم جو ہے وہ اپیئر ہوگا ان دا ٹائٹل آف ویب پیجز کے ٹائٹل میں, ٹھیک ہے. فار ایگزامپل if we are interested to search web pages in which the phrase iPhone versus Android appear in the title, we can write the following query. ان ٹائٹل لکھ دیا کیونکہ ہم یہ ان ٹائٹل آپریٹر ہے, ٹھیک ہے. آئی فون ورسز اینڈرائڈ ہم نے لکھ دیا بیچ میں, مطلب ٹائٹل میں کوئی چیز شو کرانے کے لیے ہم ان ٹائٹل جو ہے یہ جیسے نام سے ہی شو ہو رہا ہے کہ ان ٹائٹل کے مطلب ٹائٹل میں, ان کا کیا مطلب ہے میں, اور ٹائٹل میں جو ہے یہ چیز شو کروانی ہے ہم نے, تو پھر ان ٹائٹل آپریٹر یوز کر دیں. Align title. The next similar operator is align title without double quotation. اس میں ہم ڈبل کوٹیشن کو یوز نہیں کریں گے, ٹھیک ہے. This will find all those web pages in which any of the word iPhone or Android is found. The query will be entitled iPhone versus Android. کہ مطلب آئی فون یا اینڈرائڈ میں سے کوئی چیز جو ہے وہ ہم چاہتے ہیں ویب پیج میں فائنڈ ہو. تو الائن ٹائٹل میں ہمارا آ گیا آئی فون ورسز اینڈرائڈ, اور اس سے ہم نے ڈبل قانون کو یوز نہیں کیا. اس کے بعد نیکسٹ ہے جو وہ امپورٹنٹ نہیں ہے, اگر چاہیں تو ریڈ کر لیں, نہیں تو نہ کریں. نیکسٹ ماڈیول ہے وٹ وی شوڈ ناٹ سرچ آن انٹرنیٹ. ہمیں انٹرنیٹ پہ کیا چیزیں سرچ نہیں کرنی چاہیے, یہ امپورٹنٹ ٹاپک ہے. وی ہیو لرن ڈفرنٹ ٹرکس اینڈ آپریٹرز ٹو ایز دا ٹاسک آف سرچنگ آن دا گوگل. however there are many things which should not search on Google. ہمیں کون کون سی چیزیں نہیں سرچ کرنی, اس کے بارے میں ہم یہاں پہ پڑھیں گے. تو جی ہمارے پاس یہ ہے, یہ ہمارے رولز ہیں نا, مطلب ہم سوشل میڈیا کو یوز کر رہے ہیں آج کل, گوگل کو یوز کر رہے ہیں, تو اس طرح یہ ہمیں گائیڈ لائنس دی ہوئی ہے کہ ہم کیا چیزیں یوز کریں گے تو ہمیں پرابلمس ہوں گے, تو ہمیں اس طرح کی چیزیں یوز نہیں کرنی چاہیے. تو دیر 3 مین ریزنز. گوگل 3 مین ریزنز ہیں جی. سب سے پہلے گوگل ایڈز ہے, پھر سیکورٹی ایجنسیز ہے, پھر سم ٹائمز وین ریسرچ, ٹھیک ہے. گوگل ایڈز میں کیا ہے, گوگل گیو یو ایڈورٹائزمنٹ بیسڈ آن سرچ ہسٹری, جیوگرافیکل لوکیشن ایٹسٹرا. مطلب ہم نے جو ہے گوگل ایڈس ہے اس میں کیا ہوتا ہے جی ایڈورٹائزمنٹ وغیرہ دی گئی ہوتی ہے ہمیں کچھ چیزوں کے بارے میں. نیکسٹ ہے سیکورٹی ایجنسی. لا اینڈ انفورسمنٹ ایجنسیز مائٹ سی یور queries اینڈ کین انکوائر یو اور کین ریڈ ایٹ یور لوکیشن اف دے سی ا سینسٹیو ٹرم سرچنگ اگین اینڈ اگین. مطلب اگر ہم نے کوئی سینسٹیو چیز بار بار ہم کر رہے ہیں تو جو ہمیں نہیں کرنی چاہیے, تو پھر کیا ہو سکے گا, ہماری لوکیشن کو ٹریک کیا جائے گا اور ہمارے تک وہ پہنچ جائیں گے اور ہم سے پوچھیں گے بھائی کیا پرابلم ہے آپ کو. پھر نیکسٹ ہے سم ٹائمز وین وی سرچ لائک فری میوزک وی کین بی ٹریک ٹو پرووائڈ ا وائرس وچ مائٹ بی ہارمفل فار آور کمپیوٹرز. مطلب جو فری چیزیں ہیں ہمارے پاس لیپ ٹاپ پہ ہے جی, اس چیز کو انسٹال کر لیں, تو ہم اگر اس چیز کو انسٹال کر لیتے ہیں, جیسے کوئی ہمارے پاس فائل ہے وہ کہہ رہے ہیں جی اس میں وائرس ہے, تو یہ ہمارے کچھ جو موبائل میں بلٹ ان اپلیکیشنز وغیرہ ہوتی ہیں وہ ڈائگنوز کر لیتی ہے کہ جی یہ جو آپ اپلیکیشن انسٹال کر رہے ہیں یا فائل انسٹال کر رہے ہیں اس میں وائرس ہو سکتا ہے, یہ ہارمفل ہو سکتے ہیں, تو پھر ہم سے پرمیشن وغیرہ مانگتے ہیں. تو اس لیے وہ کہہ رہے ہیں کہ یہ جو فری چیزیں ہیں ان کو انسٹال نہیں کرنا چاہیے, اگر ان میں وائرس ہوا تو ہمارے کمپیوٹر کو پرابلم ہو سکتا ہے, ہمارا امپورٹنٹ ڈاٹا جو ہے وہ لاس ہو سکتا ہے اس کا, ٹھیک ہے. تو گوگل ایڈس میں کہہ رہے ہیں گوگل گیو یو ایڈورٹائزمنٹ بیسڈ آن سرچ کیوریز. جو ہم نے کیوریز وغیرہ سرچ کی ہیں ان کے ریلیٹڈ جو ہے ہمیں ایڈورٹائزمنٹ دی جاتی ہے, ٹھیک ہے. یا ہم نے اگر کوئی ہسٹری وغیرہ سرچ کی ہے تو اس کے ریلیٹڈ ہمیں جو ہے بار بار ایڈورٹائزمنٹ وغیرہ دینے لگ جائیں گے. نیکسٹ ہے جی ہم نے اوائڈ کیسے کرنا ہے ایڈس کو. سرچنگ دا فالوئنگ کین اوائڈ اننیسیسری ایڈس فرام دا سرچ انجن. مطلب اگر ہم یہ چیزیں سرچ کریں گے تو اننیسیسری جو ایڈس ہیں وہ ختم ہو جائیں گے. یور ای میل, میڈیکل ایشوز اینڈ ڈرگس, یور نیم, یور لوکیشن, یور فیوریٹ تھنگس, ان چیزوں کا ہم اگر سرچ کریں گے تو اننیسیسری ایڈس جو ہیں وہ اوائڈ ہو جائیں گے. پھر جی کون سی چیزیں ڈینجرس ہیں سرچ کرنے کے لیے, ان کو ہمیں اوائڈ کرنا چاہیے کہ ہم نے ان کو سرچ نہیں کرنا. نیکسٹ ہے جی انہوں نے کیا دیا کہ جی پریشر کوکر بوم ہسٹری.
ٹھیک ہے اسٹوری. پھر اٹیکس کیسے ہوئے ہیں, سوسائڈ بوم, کلرز, انڈر ورلڈ, ٹیریفائنگ انسیکٹس, killing animals, poisons, murder, medical symptoms, how to make computer virus, hacking, about religion, about politics. مطلب یہ وہ ساری چیزیں ہیں جن سے کسی بھی انسان کو پرابلم ہو سکتا ہے. ٹھیک ہے, جو انسینسٹیو قسم کا ڈیٹا ہے اس کو ہم اگر سرچ کریں گے تو ہمیں پرابلم ہو سکتا ہے. اس طرح سے ان کی چیزوں کو ہم سرچ نہیں کریں گے. ٹھیک ہے, اس کے بارے میں وہ کہہ رہے ہیں سرچنگ دا فالوئنگ کین الرٹ دا لا انفورسمنٹ ایجنسیز اور اینی آرگنائزیشن ہو از کیپنگ آئی آن دا سیکورٹی تھریٹس. مطلب جن سے پرابلمس وغیرہ ہو رہے ہیں سوسائٹی میں تو ان کو ہمیں سرچ نہیں کرنا چاہیے. جو ہماری سرچنگ ایجنسیز ہیں انہوں نے ہم پہ نظر رکھی ہوتی ہے کہ ہم اس طرح کی چیزوں کو سرچ نہ کریں. ٹھیک ہے, اوائڈ سائبر سیکورٹی اٹیکس. اس میں کیا اوائڈ سرچنگ دا فالوئنگ فری میوزک ہے, تو ہم فری میوزک لکھتے ہیں تو پھر کیا ہوتا ہے جی, دا ہیکر نارملی ایڈ مینی وائرسز ٹو سچ ویب سائٹس اینڈ انفارمیشن سیکر آف فری میوزک ایٹسیٹرا. جو فری میوزک وغیرہ کی ہوتا ہے ہمارے پاس جو گیون ہوتا ہے, تو اگر ہم اس کو اگر انسٹال کرتے ہیں سرچ کرتے ہیں تو اس طرح سے کیا ہوگا, ہمیں جو ہیکرز ہوتے ہیں انہوں نے اٹیچ کیا ہوتا ہے وائرس وغیرہ اس سے, جس سے ہمیں پرابلمس ہو سکتے ہیں. ٹھیک ہے, نیکسٹ ہے انپلیزنٹ ریزلٹس. You might set the following or similar things and might get unpleasant results which might depress you. مطلب اگر ہم اس طرح کی چیزیں کریں گے سر تو ہمیں پرابلم ہو جائے گی, ہم ٹینشن لیں گے. جیسے اسموکرز لنگس, اسکن کنڈیشن وغیرہ ہم دیکھیں گے. کوئی اسکن زیادہ, کچھ اسکنز اچھی نہیں ہوتی, ان میں کوئی نہ کوئی پرابلم ہوتا ہے یا مطلب کسی بیماری کی وجہ سے وہ خراب ہو چکی ہوتی ہیں. تو اگر ہم اس طرح کی چیزیں دیکھیں گے تو آبویسلی ہمیں ڈپریس ہوں گے, ہم پریشان ہوں گے اس سے. ماڈیول 10 ہے روٹس آف کمپیوٹنگ. اس میں ہے ابیکس. ون آف دا ارلیئر کمپیوٹنگ ڈیوائسز واز ابیکس. سب سے جو پرانی کمپیوٹنگ ڈیوائس ہے وہ ہمارے پاس کیا تھی, ابیکس تھی. ہسٹری ٹیلز us that it probably had its roots in ancient China and was used in the early Greek and Roman civilizations. مطلب یہ چائنا, گریک اور رومن سیولائزیشن میں یہ یوز ہوتی تھی ابیکس جس کو بولتے ہیں. اس کے ساتھ اس کی ڈائگرام مینشن انہوں نے کی ہوئی ہے. تو یہ سب سے پرانی جو ہے کمپیوٹنگ ڈیوائس ہے, یہ آپشن آ سکتا ہے. نیکسٹ ہے ٹیکنالوجی آف گیئرز. اس میں کیا ہوتا ہے جی, بلیز پاسکل آف فرانس, گاڈفراڈ ویلہیلم لیبنیز آف جرمنی اینڈ چارلس بیبیج آف انگلینڈ. دیز مشینز ریپرزینٹ ڈیٹا تھرو گیئر پوزیشننگ. اچھا, یہ سارا جو ہے اس میں جسٹ ان کے سائنٹسٹ وغیرہ کے نیم وغیرہ ہے اور ان کے بارے میں بتایا گیا ہے کہ انہوں نے کیا کیا کام کیے. آؤٹ پٹ فرام پاسکل اینڈ لیبنیز مشینز واز اچیوڈ بائی آبزرونگ دا فائنل گیئر پوزیشن. Babbage on the other hand envisioned machines that would print results of computation on paper. ٹھیک ہے, یہ جو پیپر وغیرہ کی بھی کمپیوٹیشن ہوئی ہے اس کے بارے میں جو کنسیپٹ تھا وہ بیبیج نے دیا تھا. ٹھیک ہے, آئی تھنک اس کا پورا نام چارلس بیبیج تھا. نیکسٹ ہے پنچ کارڈس. ہرمن ہورڈتھ who applied the concept of representing information as holes in paper cards. تو پیپر کارڈس کے درمیان جیسے آپ ڈائگرام میں دیکھ سکتے ہیں ہولز ہے, تو یہ جیسے ہم پیپر وغیرہ یوز کرتے ہیں ان کے درمیان میں ہولز ہوتے ہیں. تو اس کا کنسیپٹ اس نے دیا تھا, ہرمن ہورڈتھ نے دیا تھا, ٹو اسپیڈ اپ دا ٹیبولیشن پروسیس ان دا 1890 US. تو مطلب اسپیڈ اپ ٹیبولیشن کو اسپیڈ اپ کرنے کے لیے جی اس نے اس کا کنسیپٹ دیا تھا. نیکسٹ ہے ہمارے پاس الیکٹرو میکینیکل مشین آف جارج اسٹیگلٹز, کمپلیٹڈ ان 1940 ایٹ بیل لیبارٹریز. اچھا, اس کو جسٹ ریڈ آؤٹ کر لیں. اس میں جسٹ سائنٹسٹ کے بارے میں بتایا گیا ہے کیا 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 گیا. اسی طرح سے ENIAC فلیکسیبل more flexible machines such as ENIAC electronic numerical integrator and calculator. اس کا یہ جو ہے ابریویشن آ سکتا ہے. ٹھیک ہے, ENIAC کا, اس کو مسٹ آپ نے پریپیئر کرنا ہے. ڈیولپڈ بائی جان مونٹلی اینڈ جے پیسپر ایکرٹ ایٹ دا مورے اسکول آف الیکٹریکل انجینئرنگ یونیورسٹی آف پینسلوانیا. ٹھیک ہے, اس کو جسٹ آپ ریڈ آؤٹ کر لیں. اس میں کوئی اتنا زیادہ یاد رکھنے والی بات نہیں ہے, جسٹ مین جو چیزیں ہیں وہ آپ یاد رکھیں ایگزام کے پوائنٹ آف ویو سے. پھر فیکٹ شیٹ آف ENIAC occupied 1800 square feet, 20,000 vacuum tubes ہے, 1500 relays ہے, 10,000 capacitors ہے, 70,000 registers ہے, 200 kilowatt electricity ہے. جو یہ شیٹ ہے فیکٹ شیٹ ہے ENIAC کی, تو اس کے بارے میں اس کی ڈیٹیلز لکھی ہوئی ہیں. پھر ہے ریپڈ ایڈوانسمنٹ. تو اس میں کیا ہو رہا ہے جی, since the invention of ENIAC there was rapid advances. ہم کی milestones are listed below. تو یہ جو milestones ہیں ان کے بارے میں اس میں لکھا ہوا کہ اس میں ٹرانزسٹرز ہیں, انٹیگریٹڈ سرکٹس ہیں, سائٹس ریڈکشن ہے, تو یہ ساری چیزیں اس میں یوز ہو رہی ہیں جو وہ ان کے بارے میں لکھا گیا ہے. نیکسٹ
इस लेक्चर का लास्ट मॉड्यूल है, इसमें बिट्स वगैरह के बारे में जिक्र किया, बिल्कुल बेसिक लैंग्वेज की इसमें इंग्लिश है जैसे 9th क्लास में थी। बिट्स में है जी, इन कंप्यूटर आर काइंड ऑफ इंफॉर्मेशन स्टोर्ड इन बिट्स, मतलब कंप्यूटर में जितना भी डाटा है वो सारा बिट्स की फॉर्म में यूज होता है, 0 और 1 की फॉर्म में स्टोर होगा। कंप्यूटर जैसे कि हमारी जुबान नहीं जानता तो वो सारा डाटा 0 और 1 की फॉर्म में स्टोर करता है। बिट इज द बेसिक यूनिट ऑफ स्टोरेज, स्टोरेज करने के लिए सबसे जो बुनियादी यूनिट है वो क्या है, बिट है। ठीक है, बेसिक्स इंफॉर्मेशन इज कोडेड एज पैटर्न ऑफ 0 और 1, मतलब इंफॉर्मेशन जो होती है वो किस तरह की फॉर्म में होती है, 0 या 1 की फॉर्म में। शॉर्ट फॉर्म ऑफ बाइनरी डिजिट्स होते हैं, 1 बिट कैन कंटेन ओनली 1 वैल्यू, मतलब एक बिट में सिर्फ एक ही वैल्यू होगी, या तो 0 होगी या फिर 1 होगी। बिट्स यूनिट्स के अब जी यूनिट्स क्या है जी, 1 बाइट है, ये किसके इक्वल होती है, 8 बिट्स है। ये सारे आपने याद करने हैं, ये जो यूनिट्स हैं इसमें सारा कुछ पूछा जाएगा पेपर्स में कि जी 1 मेगा बाइट किसके इक्वल होता है, वो 1024 किलो बाइट के इक्वल होगा। 1 गीगा बाइट किसके इक्वल है, 1024 मेगा बाइट के। 1 टेरा बाइट जो है वो 1024 GB के इक्वल है। ठीक है, तो ये सारी जो चीज़ें हैं ये एग्जाम पूछी जाएंगी। फिर आपकी का एब्रीविएशन पूछेंगे आपसे कि ये क्या जी, अमेरिकन स्टैंडर्ड, आई थिंक ऐसा कुछ था, अमेरिकन स्टैंडर्ड कोड इंफॉर्मेशन इंटरचेंज ऐसा कुछ था। तो ये है, इसको आस्की का आपने एब्रीविएशन याद करना है। ठीक है, तो ये 11 मॉड्यूल्स तक आज मैंने किया है। तो जो नेक्स्ट 12 मॉड्यूल से जो है वो नेक्स्ट वीडियो में मैं आपको बताऊंगी। तो आज की वीडियो के लिए बस इतना ही काफ़ी है, नहीं तो काफ़ी लंबी हो जाएगी वीडियो। तो ठीक है, फिर नेक्स्ट वीडियो में मैं आपको बताऊंगी। तो तब तक के लिए फिर अल्लाह हाफिज़।